ये घंटा पहुंचला ना नहीं बे है नीर भागरे पहुंचे ओ भितरे भुरे दे भीतर को भुरे दे बुझिलु भीतर को भुरे दे केते बस्ता मलाई लकइलु है 60 ओ ओ ओ 60 गुद्दा में 30 मिल रे 30 मार दे बुझिलु बराबर 60 से आउ गटे से बड़ गाटा कोन कुछ रे कोन हला बाटरे पहुंचरी जाई छी हो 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 ताको लगाउ छी रखे रखे रख रखे बड़ दादा एटा मोर मारन मरी गलो के नहीं एटा ले खेलता बोले मोर मोरन ना देखबो अचुस के ड्राइवर मिन समान टाइम के गाड़ी गाड़ी खटल तो है समान टाइम तन माल खटल तो मिल चल सी खाइटा बोले गुमस्ता हो गुमस्ता गुमस्ता हाँ 5टा मिलता न गुमस्ता मई 3टा भलिया मिल 2टा दान मिल हाँ मोर मारन एकला मान एने देखले तने नहीं एने देखले हेने नहीं मोरी गलु के नहीं एटा एकला लोग बड़ दांदा तने पकाई देले मके बलबू मोर मारन ना ये ड्राइवर मन मिसा समान टाइम के दान आनले तो ये दान मिल चलसी है ये कल्ला सी मन समान टाइम में आइले तो ये काम चलसी मोर मारन बड़ दांदा एटा तके मन के कोई भी सम्मान 10टा बेले बेले आसा रे बाबू बोलबी 12टा बेले आइते रेले केड़े बेले काम चलसी कोनी आले मोर मार ये बालिया मिलता न टोकी मनरी ये टोकी मनर सुंदर के ना कोनी रे बाबू तार सज बाज मोर मारन 7 दिन पेजबन ना कइले चलसी सिना ताके मन के देखे देख रेले मार मारन सुंदर रचबाटा हच्चस विवाटी का हेलास नहीं हो है विवाटी का हेलास बड़ दांदा खोता को पचारलु मोर मारन 30 वर्ष हला बाजी के विवाटी के हेलर नहीं तमी विवाना है तू उठले मिले केड़े बेले विवाह भी मई मोर मार ये जत की भाले मिलता न टोकी मन बल बस काई साटा पाटा सुंदर आचत की ना मारन सुंदर आचबाट आचु सिना कौन नाले मौके दियन देत नहीं ई गाता फत कहत नहीं मौके सेटर भाई कोन ठसाई लुसकी केनता सेटर भाई तो मोर मारन रिसाई गिरी इति डसाई आइली अछि बड़ो दांदा की भले बिले गोटे सेटिंग कर बिबाल नाही किया कौन म कथा फत खेले तो कता नाही बात तो कथा कांते भाई तोई तो गुमस्ता बड़े इनस्ता बल दई फसवा इंड भाई मोर मारन ना तू टोकी बन के दकी ना सही से काइटा तो काम बाटौ ना ओले काइटा ना कोई कोनी सेटा कोई देले तके मन के बादे जाइसी अचारी मारन जत की बालिया मिलता न टोकी मन सुंदर आचत सिना तरतनु डबल आचत सुंदर आरी गोटे हां हमर मैनेजर हो मैनेजर हां हमर मैनेजर तारना काय ना जोसना हो आहा जोसना नाही भयंकर सुंदर आचे हां तारना जोसना मोई तारलो केटला पुडते रुई मग पोसना मारन आज तक से जदि आज मिले कटला पट किना कोई आके देबी कायडा कोई भी मोर मनर कथा कोई देबी तोर मनर कथा कोई भी मोर मनर कथा कोई भी जाय टाइले पाउ नले पिटो नले जाय टाइले पच देखि बे मई आले आने हासो कोई भी की गाय डोरी गुर चपाई रे भी मारन कोई बिना 30 वर्ष लब तक कोई बोलते कोई ना परले ना आज 7 से गई लिया छे 7 लब ला के गई लिया छे कोई बट कोई भी आके तक कोई भी सखाबो मारन कोई भी हां ओल रिसा लब रातो को करले हारी गोटे बाट रोटी खंडी आला भर मार मुरा करसी के द खाई बोलू नहीं एबे से कटली मर मारन चिंत
হাবা বাবা তোর তিয়ারো ফড়া তোকে বসাই নেতি লেগড়ি নইলা গোড়া গেনি দেতি তোকে বিয়ারি দোকানের কি আস নইলা ছড়া এ বাবা এ গুমস্তা বাগ মোড়া হ্যাঁ তোকে মাংদে মই চা দোকান লোক ফাকড়ি সমর মোড়া মুকে হ্যাঁ তোকে জসনা হ্যাঁ তুই বড় বাসনা রে সতে কি মোর মারন গম গমে দেব চুস তুই এ সাউ হ্যাঁ মোর না জোস না কে যদি মোর পালি গাইলে মুই তাকে দেউ এই বাস না হ্যাঁ, নাই সতে নাই কাই তেল লাগাই বচু সেডেক সুন্দর বাসনা মুই তুই এ সাউ হ্যাঁ মুই সেট না লাগাই হ্যাঁ। কি জসমিন তেল না লাগাই কি আমলা তেল না লাগাই কাইটা লাগাই বাচাস তো টোলা তেল ইয়া টোলা তেল হ্যাঁ ইয়া টোলা তেল হ্যাঁ ইয়া টোলা তেল এত সুন্দর বাস দেছি হ্যাঁ নাই সেটা তো এলা নাই তুই কাইটা কাইবু আচুস মার মারান লেড়ক গগর দরলু আচুস তুই ওহো মুই কি হ্যাঁ আই সাটা ফাটা সুন্দর দিছু আচুস তুই এ সাউ মুই নাকি চিকেন মটন না খাই হ্যাঁ। রুটি ভাত না খাই হ্যাঁ খাইরা খাইলেন কই দিবি কাইটা কোনটা কোনা হ্যাঁ ये कोंडा खाइले तक गावर दरबार सी हाँ। अरे ये तक सुंदर दिसबार सी हाँ। मारन नाजी जानले रे जसना ये जसना হ্যাঁ मारन तो के तक दिन लगोट कत्ता कोई बता कोई न परले नाजी कोई बेतो के গোটে কথা गोटे গোটে কথা কি गोटे गोटे গোটে কাই পাইছাও হ্যাঁ। তুই দুই তিনটা কো মই রিসা নাই मारन মোর আয়া রান सते সতে मारन कोई बे को। तू राजी आचुस बल कोई बटा कोई ক बेका ক जसना হ্যাঁ मुई तो के হ্যাঁ তুই মকে मुई तो के হ্যাঁ তুই মকে मुई तो के তুই মকে মুই তোকে হ্যাঁ তুই মকে মুই তোকে মন করলিয়াছি খেনতা সাউ সমান রোডকে সলকে যাইতেরলা যন্ত্রা বাড় ভিতরে ভর দেলা কি হ্যাঁ এ অসুবিধা হয়ে গেল অসুবিধা আইসি নি গাই মোর মারন জসনা জসনা মোকে রাতি সারা স্বপ্না স্বপ্না এ মা মোক সপন আর দেখলি সতে এ কাই বলতে তোকে স্বপন দেখে দেখে কটপূর্ণ তলে ধরলিয়াছে মুই তুই মারন এ এমতি কাই সপন দেখলিস যে গলা রাতি স্বপন দেখলি তোকে হ্যাঁ মোর মারন তোর গালকে ধরে করে চুমলি নি বলতে সতে এ সাউ হ্যাঁ মই মিছা তোর সপনের কথা কইবাকে মোকে মিছা মই গড়দিন সপন দেখলি সে কথা মোকে এত লাগলানি সতে হ্যাঁ হাই স্বপন দেখলে মোকে হাই সপন হ্যাঁ এ সাউ তুই মোর সপন লগে বুলেট গাড়ি তৈরি করি আসি রেলিস ইয়া হ্যাঁ হ্যাঁ বুলেট গাড়ি টানে মোক পিটি বাট বসাই করি ভুটু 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 করে চেগাই করে নেলিস কান্তি হোমর কট হ্যাঁ সেটি কাইট কর সেটি কাই করলো আমি কাইটা করলু হ্যাঁ সিলমা হালে যাই রেলু সিলমা হ্যাঁ সিলমা হালে আই উপর সিটে বালকানি সিটে বসিলু দুইল উপরে হ্যাঁ তুই আর মুই হ্যাঁ গোটেক সিট লগে দুইল হ্যাঁ হে হ্যাঁ সিলমা লাগিলা কাই সিলমা লাগিলা জানিস কি কাই সিলমা লাগেরলা পুষ্পা টু পুষ্পাটু হ্যাঁ হ্যাঁ সে পুষ্পা টু লাগিলা জনবরকার গীত লাগলা রে গীত লাগিলা সে গীত লাগলা বেলে সমান এমতি গীত লাগলা করতে লাগলা সমান মোক চিপাই করে ধরলি সাথে হ্যাঁ হ্যাঁ দে হ্যাঁ এলে তুই মোর কথা লাগে রাজি তোর কথা লোক মই রাজি রাজি হ্যাঁ হ্যাঁ, তুই তো রাজি মই তো রাজি হ্যাঁ। কাই কিনে ডেরি কरू তা আজি আজি, হ্যাঁ। 2 লক্ষর বাসনা উড়াই দেবো গায়া গম গমাই দো জসনা ये जसना হ্যাঁ जसना